अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। इसराइल ऐं फ़लस्तीन में 11 ॾींहंनि जी छिती वेड़ खां पोइ ग़ज़ा पटीअ ते जंगबंदी थी वई आहे। यहूदी पुलिस हिकु भेरो वरी बरबरीअत जी इंतिहा करे मस्जिद अक्सा ते जुमे जी निमाज़ बाद हिकु भेरो ॿीहर हमिलो करे फायरिंग कई आहे। ॻोड़ा आणींदड़ गैस जो इस्तेमालु पिणु भरपूर नमूने सां मस्जिद अक्सा में कयो वियो। इसराइल ऐं फ़लस्तीनी विड़हाक ग्रुपनि हमास में ग़ज़ा पटीअ ते जंगबंदीअ बावजूदि वलारियल जेरूसलम में छिकताण हिन वक़्त ताईं बरक़रार आहे। इसराइल ऐं फ़लस्तीन में 11 ॾींहंनि जी वेड़ 250 खां मथे फ़लस्तीनियुनि जी शहादत खां पोइ मिस्र पारां करायल जंगबंदीअ ते अमल अॼु सुबुह खां शुरू थी वियो आहे, जॾहिं त इलाइक़े में अमुन इस्तेहकाम लाइ ॻाल्हियुनि जो सिलसिलो पिणु शुरू कयो वेंदो। जंगबंदीअ खां पोइ फ़लस्तीनी शहरी अल्लाह अकबर जा नारा हणंदा ग़ज़ा जे घिटनि में निकिरी आया ऐं जश्न मल्हायो। उन्हनि मां के फ़लस्तीनी झंडा लॻल कारुनि ते हुआ त के वरी पंधु कारुनि ते वेठलनि ख़ुशीअ में हारन पिणु वॼाया, जॾहिं त मस्जिदुनि जे स्पीकरनि मां मज़ाहमत जी फतह जा आवाज़ पिणु गूंजंदा रहिया। ग़ज़ा शहर में इसराइली बमबारीअ में हज़ारे घर ड्रही पट थी विया आहिनि। जंगबंदी खां पोइ माण्हू पंहिंजनि ड्रथल घरनि ॾांहुं मोटी आया त पंहिंजनि गुम थियल प्यारनि जी ॻोल्हा बि शुरू कई, वधीक जंहिं मां 5 लाश पिणु हथ आया आहिनि। वलारियल जेरूसलम में वाक़िअ मस्जिद अक्सा में चक्रिन ऐं शेख जराह में रहंदड़ फ़लस्तीनियुनि खे बेदख़ल करण तां छिकताण खां पोइ 10 मई ते इसराइल ऐं फ़लस्तीन में छिकताण खां पोइ वेड़ शुरू थी हुई, जिन में 250 फ़लस्तीनी शहीद थी विया हुआ। शहीद थियलनि में 66 ॿार ऐं 39 औरतूं शामिल हुयूं, जॾहिं त 1900 ज़ख़्मी पिणु थिया हुआ। इसराइल 225 वेड़हाक ॿारनि जी दावा पिणु कई आहे, पर हमास 5 वेड़हाकनि जी शहादत जा के बि अंग अखर हिन वक़्त ताईं जारी न आहिनि कया, जॾहिं त इसराइल ते हमास समेत फ़लस्तीनी वेड़हाकनि जे रॉकेट हमलनि में ॿारनि ऐं 3 परॾेहनि समेत 12 माण्हू मारिजी विया आहिनि। इसराइली फ़ौज मूजिबि वेड़ दौरान संदन मुल्क ते 4300 रॉकेट फायर कया विया आहिनि ऐं हुननि ग़ज़ा में वेड़हाकनि जी 1000 ठिकाणनि खे निशानो पिणु बनायो आहे। ॿिन्ही धुरियुनि में इहा जंगबंदी मिस्र कराई, जंहिंजो चवणु आहे त सूरत हाल जे जाइज़े लाइ वफ़द पिणु मोकिलिया वेंदा। इसराइल ऐं फ़लस्तीन ॿई धुरियूं फतह जी दावा करे रहियूं आहिनि ऐं अञा बि धमकी ॾेई रहियूं आहिनि त जेकॾहिं जंगबंदीअ जी का बि भञकड़ी थी त हू जवाबु ॾींदा। इसराइली काबीना जे सियासी सिक्योरिटी कमेटी हिकु बयान में इहो बि ॼाणायो आहे त हुननि जंगबंदीअ लाइ ग़ैर मशरूत तौरु राज़पो ॾेखारियो आहे, ज़मीनी हक़ीक़त मुस्तक़बिल जी का मुहिम तइ कंदी। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू जो चवणु आहे त वक़्तु अचण ते कामयाबियुनि खां क़ौम खे आगाह बि कयो वेंदो। हमास जो चवणु आहे त इसराइल तरफ़ां जंगबंदीअ जो ऐलान फ़लस्तीनी अवाम जी फतह आहे, उहो ई सबबु आहे जो माण्हू जश्न मल्हाए रहिया आहिनि। काल्ह हिन मामले ते गॾियल क़ौमुनि जी जनरल असेंबली जो बि अहम इजलास थियो, जंहिंमें गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल समेत मुस्लमान मुल्कनि पारां भरपूर मज़म्मत कई वई। वाज़े तौर ते इहो पैगाम ॾिनो वियो त इसराइल फ़लस्तीनियुनि ते ज़ुल्मनि जो सिलसिलो बंदि करे। उन खां अलावा शाह महमूद कुरैशी पारां राति इंटरनेशनल मीडिया खे इंटरव्यू में वाज़े तौर ते ॿुधायो त गुज़िरियल केतिरे अरसे खां इसराइल फ़लस्तीनियुनि ते ज़ुल्म करे पियो, जंहिंजो वाज़े तौर ते मुस्लमान मुल्कनि पारां जवाबु ॾिनो वियो आहे। हुनजो इहो बि चवणु हो त इन मामले जो हल कढणो पवंदो ऐं सॼी दुनिया खे हिन मामले ते ध्यानु पिणु ॾियणो पवंदो। इन ई सॼे मामले ते अॼु पाकिस्तान में बि मुख़्तलिफ़ सियासी समाजी तौरु मज़हबी जमातुनि पारां एहतजाज न थियल हो। अॼु पाकिस्तान में बि इसराइल जे फ़लस्तीन ते ज़ुल्मनि ख़िलाफ़ सॼे मुल्क में एहतजाज थियो, जंहिंमें JUI जमायत इस्लामी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पारां एहतजाज कयो वियो। सिंध असेंबली में बि करारदाद मंज़ूर कई वई आहे। उन खां अलावा सॼे मुल्क में फ़लस्तीनियुनि सां यकजहती जो इज़हार पिणु कयो वियो आहे। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। इसराइल पारां फ़लस्तीनियुनि ते थियनि ज़ुल्म ऐं बरबरीअत जे हवाले सां 11 ॾींहंनि खां पोइ जंगबंदी जो ऐलान थियो ऐं नेठ अॼु सुख जो साह खयो फ़लस्तीनियुनि पारां। उन बावजूदि मस्जिद अक्सा में अॼु हिकु भेरो ॿीहर शैलिंग थी आहे ऐं उन सां गॾोगॾु हवाई फायरिंग बि थी आहे, कुझु ज़ख़्मी बि थिया आहिनि, केतिरियूं गिरफ़्तारियूं बि अमल में आहिनि। इन ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आलमी मामलनि जा माहिर आहिनि, अॻूणा सफ़ारतकार आहिनि, मोहतरम जनाब रफ़ीज़ ज़मान सिद्दीकी साहब। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। रफ़ी साहब, थैंक यू सो मच प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। ॿुधाइजो, जेका ज़ाहिरी तौर ते असांखे सूरत हाल नज़र अचे पई, 11 ॾींहंनि खां मुसलसिल जेको ज़ुल्म थिए पियो फ़लस्तीनियुनि ते इसराइल जो, उन बाद नेठ ठाह थियो, जंगबंदी ते ॿई धुरियूं राज़ी थियूं, पर अॼु हिकु भेरो ॿीहर अॻिराई कई वई आहे। अवां छा पिया सम्झो हिन जा बुनियादी तौर ते कारण कहिड़ा आहिनि? थैंक यू वेरी मच मेराज फॉर इनवाइटिंग मी हमारे शो ते। ही जेका थियो आहे ॾींहं में मस्जिद अक्सा ते, मां सम्झां थो ही स्कमिशेस आहिनि जेका आई मीन दे विल कीप ऑन गोइंग, पर बेसिकली ॻाल्हि इहा अथसि त सीज़ फायर थियो आहे। इजिप्शियंस हैव यूज़ देयर गुड ऑफिसर्स इन जे करे सीज़ फायर त थियो आहे ऐं हिते सेलिब्रेशन्स पिया थियूं। हिते जेका फ़लस्तीनियन आहिनि दे आर सेलिब्रेटिंग एंड ॿई साइड जेका आहिनि हमास ऐं इज़राइल वारा ॿियनि चवनि था त असांजी विक्ट्री थी आहे। त इम्पोर्टेंट थिंग इज़ दैट सीज़ फायर हैज़ कम इन टू प्लेस। मां सम्झां थो त ही हलंदे रहंदियूं
ऐं ही जेको आहे सीज़ फायर सीज़ फायर बि आहे मां सम्झां थो हे बि अलाए घणे ॾींहंनि जे लाइ आहे बिकॉज़ सिचुएशन रिमेन्स टेंस इन दैट रीजन. सर अवां छा पिया सम्झो त इन जा रीज़न्स कहिड़ा आहिनि जेका असांखे मुसलसल जीअं अवां बि ॿुधायो पिया त सिचुएशन एॾी रहंदी ऐं जेका असां सूरत हाल ॾिसूं पिया छा सम्झो पिया त इहो जेका हिन वक़्तु इज़राइल जी अंदरि जी सूरत हाल आहे नेतन्याहू ते हिन वक़्तु करप्शन जा इल्ज़ाम आहिनि ऐं हुनजी हुकूमत खे ख़तरो महसूसु थिए पियो. जून में इलेक्शन जी अनाउंसमेंट बि थियणी आहे त उहे रीज़न्स बि थी सघनि था उन्हनि शयुनि खे इस्तेमालु कयो वञे त जीअं ॿियनि शयुनि तां ध्यानु हटे. हा बिल्कुलु जीअं हिकिड़ो त ही तमामु वॾो इम्पोर्टेंट रीज़न आहे छाकाणि त नेतन्याहू हेसि ताईं कोalition गवर्नमेंट कोन फॉर्म करे सघियो अथसि. हुनजी हेतिरी हुनखे कोन इलेक्शन जेका थिया हुन में हेतिरी हुनखे कोन वोट्स मिलिया. ऐं ॿी जेका सिचुएशन आहे ही त मोस्ट इम्पोर्टेंट इज़ दैट ही रीजन आहे फ़लस्तीन जेको आहे इट इज़ अंडर सीज, इट इज़ अंडर ऑक्यूपेशन. जेसि ताईं हे ऑक्यूपेशन न ख़तमु थींदो तेसि ताईं सिचुएशन हुते कॾहिं को बि कोन इम्प्रूव थींदी. ऐं ॿियो जेको अवां चयो पियो त नेतन्याहू जे ख़िलाफ़ बि डोमेस्टिकली जेका सिचुएशन आहे इज़राइल मकान हू बि हिकिड़ो फैक्टर आहे छाकाणि त ही वॉन्ट्स टू डाइवर्ट अटेंशन फ्रॉम द लोकल पॉलिटिक्स एंड ही दैट इज़ द रीज़न ही वेंट विथ सच फेरोसिटी जीअं चवंदा आहिनि न त अटैक कयो ट्राइंग टू डिसमेंटल हुते छा चवंदा आहिनि शेख जराह जेको रीजन आहे हुते डिमोलिशन कई करे था. They have devastated the area, the region. More than nearly 250 people have been killed. Thousands are injured, and about nearly 100,000 people are displaced. उनजा घर सफ़ा तबाह करे छॾिया आहिनि. पर हिकिड़ी उम्मीद जी ॻाल्हि ही अथसि त इजिप्शियन प्रेसिडेंट जेको आहे सीसी हू बि चयो अथसि एंड अमेरिका which has been United States which has been working behind the scenes in a ceasefire जे लाइ त उहो ॿई छाकाणि त कमिट त कनि था त असां रीबिल्ड कंदासूं जेका डिस्ट्रॉय कयनि. पर हिकिड़ी ॻाल्हि जेका तमामु पेनफुल आहे त बाइडन ही कीप्स ऑन रिपीटिंग दैट जेका ज़्यादतियूं पिन थियनि इज़राइल सां एंड दे टोटली इग्नोर त इफ यू कंपेयर द किलिंग्स हिकिड़ी जान बि जेका आहे न हू इम्पोर्टेंट हूंदी आहे. बट इफ यू कंपेयर द किलिंग्स बिटवीन द पैलेस्टाइन जा आहिनि एंड इज़राइल वारा देयर इज़ Palestinians वारा जेका आहिनि फ़लस्तीनी हू दे लिटरली पेल इनटू इनसिग्निफिकेंस हिन जो इज़राइल वारा ज्यूस. पर मां सम्झां थो त जेसि ताईं हे ऑक्यूपेशन जो मसइलो कोन ख़तमु थींदो द ट्रबल द रीजन मिडल ईस्ट विल रिमेन इन टर्मोइल. अच्छा इन जो अवां छा पिया सम्झो त आख़िर हल कहिड़ो आहे. ज़ाहिरा शाह महमूद कुरैशी जो जेको राति जो इंटरव्यू हुयो CNN ते उन में बि वाज़े तौर ते शाह महमूद कुरैशी पारां बि ॿुधायो वियो त डिवाइड कयो वञे ऐं वाज़े कयो वञे टेरेटरी कहिड़ी टेरेटरी कंहिंजी आहे कहिड़ी टेरेटरी जो केरु इस्तेमालु कंदो. त छा सम्झो पिया त इहो हिकु हल आहे या उन सां गॾोगॾु इन बाबति अवां सम्झो पिया त को ॿियो हल बि आहे जेको निकिरी सघे थो इन मुसलसिल हलंदड़ जंग जो. ॿियो हल जेको आहे हल त हिकिड़ो ई अथसि जेको बिराज त दे हैव टू विकेट द ऑक्यूपाइड टेरिटरीज़. टू स्टेट सोल्यूशन जेको आहे न फ़लस्तीन पंहिंजे रहते हुजे न इज़राइल जो पंहिंजो दैट इज़ द आइडियल थिंग. बट अनफॉर्चुनेटली हे बिकॉज ऑफ द टेंशन्स बिटवीन द टू Israelis and Hamas or basically Palestine, even this was Palestine wala jeka in PLA Palestinian Authority jeka Palestinian Authority who be lose kayo thas panji jeka there has been no election in Palestine for the last 15 years. ऐं जेको बि मसइलो थियो हिन रिसेंटली 11 ॾींहं वारो त हिन में हुनजी अथॉरिटी सफ़ा इरोड थी वई आहे छाकाणि त पैलेस्टीनियंस चवनि पिया त हे नेगोशिएशंस हैज़ बीन गोइंग ऑन फॉर सच अ लॉन्ग टाइम एंड negotiations सां ही मसइलो कोन थींदो. they will have to resist and they will have to fight back and get the their territory. पर हू एतिरो आसान कोन्हे तमामु ॾुखियो आहे. पर हिन जो इट्स अ वेरी कॉम्प्लिकेटेड इशू मिराज. हिन जो हल एतिरो सवलो कोन्हे. अच्छा रफ़ी साहब इहो ॿुधाइजो जेका असांखे हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई. ज़ाहिरा कल्ह UNGA जो बि इजलास थियो हुन में बि रेज़ोल्यूशन आई माज़ी में बि केतिरियूं आयल आहिनि. मिराज जी आवाज़ घटि पई अचे. Can you hear me? Can you hear me? हा थोरो ज़ोर सां ॻाल्हाए थो पोइ. हा
अच्छा रफ़ी साहब इहो ॿुधाए जो जेको असांखे नज़र अचे पियो मुस्लिम मुल्क आहिनि ज़ाहिर काल्ह बि ॻाल्हि थी UNGA में वाज़ तौर ते इनखे कंडेम कयो वियो सॼी सूरत हाल खे सॼी दुनिया में एहतिजाज थिया कहिड़ा रीज़न्स आहिनि इसराइल जे एतिरो पावरफुल हुजण जा जो उन ते को ख़ासि असरु नथो पए इन सॼी सूरत हाल जो सभिनी खां जेको इम्पोर्टेंट रीज़न आहे त हुनखे US जी सपोर्ट आहे. I mean, the kind of support they get through militarily and financially. The US सां त असांजे ॾिसो असांजे पंहिंजे जेका बि इस्लामी मुल्क आहिनि OIC, I am sorry to say, अहिड़ी का पावरफुल ऑर्गेनाइज़ेशन त कोन्हे. असां पाण ॾिसो जेका मुस्लिम ममालिक आहिनि उनजे पाण में असांजा जहिड़ा थींदे रहंदा आहिनि. पोइ जे ऑर्गेनाइज़ेशन जेको पाण हुनजो हिकिड़ो सॉलिड ग्राउंड कोन्हे त हाउ कैन वी एक्सपेक्ट Muslim countries to kind of play a role. Of course we can raise our voices against जेको थिए पियो इज़राइल में, पर हिन खां वधीक असां छा पिया करे सघूं. असां UN में वञी रेज़ोल्यूशन पास था कयूं, असां OIC मां चऊं था, पर हिन जो इसराइल ते छा असरु थींदो आहे? नथिंग, ज़ीरो. अच्छा तो रफ़ी साहब इहो ॿुधाए जो ज़ाहिर OIC जो जेको ठहिणु हो उहो बि इन इशू खां पोइ हुयो जहिड़े तरीक़े सां अवां ज़िक्र कयो असांखे OIC जी उहा सूरत हाल नज़र अचे पई को ख़ासि आवाज़ न आहे मुस्लमाननि जे लाइ मुस्लमान मुल्कनि जे लाइ वाज़ तौर ते त हिन वक़्तु जेका मिडल ईस्ट में असांखे सूरत हाल नज़र अचे पई जेको असां ॾिसूं पिया मुसलसिल रशिया जी बि कोशिशि हले पई चाइना जी बि कंहिं न कंहिं तरीक़े सां कोशिशि हले पई उते पंहिंजो इन्फ्लुएंस पैदा करण जे लाइ त उहे शयूं के तब्दीली आणे सघनि थियूं इन मामले ते ॾिसो हिकिड़ो वीटो जेको मसलो हूंदो आहे न जेका 5 पीस चवंदा आहिनि जेके UN मां अमेरिका एंड फ्रांस एंड UK एंड चाइना पोइ हिकिड़ो मुल्क हुनखे वीटो करे छॾ छाकाणि त अवां ॾिठो हूंदो त रिसेंटली सिक्योरिटी काउंसिल मां दे कुड नॉट पास द रेज़ोल्यूशन कंडेमिंग इज़राइल्स एग्रेशन बिकॉज़ अमेरिका वुड ब्लॉक इट. पोइ इन जे करे मूव कोन कंदा आहिनि. पर मां सम्झां थो त as long as all of us get together and take some action जेका असांजा कुझु ममालिक आहिनि who have recognized Israel and मां ॿ ॾींहं हिकिड़े प्रोग्राम मां चवां पिया त at least if they cannot break their relations with diplomatic relation in a country so at least they can suspend it for the time being. But who be kona tha then and which speaks volumes of the disunity within the Muslim countries over the issue. National interest sabri countries ja hunda hai and they take precedence over every other thing else. ठीक है रफ़ी साहब गॾोगॾु इहो बि आगाह कजो ज़ाहिर हिन मामले ते शाह महमूद कुरैशी जी काल्ह जेका तक़रीर हुई ऐं इंटरव्यू जेको बाद में आयो पाकिस्तान जे मौक़िफ़ खे अवां कीअं पिया ॾिसो छो त इहे ख़बरूं बि आयूं पए जेको रिसेंटली वज़ीर आज़म जो सऊदी अरेबिया जो विज़िट हो उन में इहा ॻाल्हि ॿोल बि थी त इसराइल खे तस्लीम करणु घुरिजे या न करणु घुरिजे इंटरनेशनल मीडिया बि उनखे रिपोर्ट कयो पाकिस्तान जो छा सम्झो पिया त पाकिस्तान स्टैंड कयो आहे इन मामले ते घटि में घटि पाकिस्तान जी पोज़ीशन त तमामु वाज़े आहे ऐं अवां ॾिठो हूंदो त कल्ह जेको CNN मां इंटरव्यू हुयो हुन ते एंटी सेमिटिज़म ते बि हू जेका इंटरव्यू हुई she tried to play with his words and it became an issue. पर मां सम्झां थो त असांजी पोज़ीशन त तमामु क्लियर आहे हिन मामले में असां ऐं जेको रोल अदा कयो अथसि वञी टर्की सां गॾु असांजो फॉरेन मिनिस्टर सूडान ऐं ट्यूनिस वारा ऐं about 4 of them they traveled together from Turkey and हुते वञी हिकु आवाज़ सां फॉरेन मिनिस्टर परीं हिकिड़ो डिनर बि होस्ट कयो जंहिंमां सभु हुते गॾिजी थिया and they talked about the issue. पर जीअं मां चयुमि त we need one voice असांजी हिकु आवाज़ अचणु खपे तमामु हुन प्लेटफॉर्म ते and it is important अलाए behind the scenes छा हूंदो आहे असांखे ख़बर आहे पर it is critical मां सम्झां थो त जेका बि मुस्लिम ममालिक आहिनि ऐं हिकिड़ी उम्मीद जी ॻाल्हि हीअ बि अथसि त अमेरिकन US Secretary of State will be visiting the region ऐं मां हाणे ॿुधां पियो हिन BBC ते काथे त he'll be meeting Mahmoud Abbas and leaders from Israel so they'll try and work out some solution पर ॻाल्हि हुन ते अची वेंदी आहे साॻी थींदी आहे त जेसि ताईं हे एरियाज़ जेका ऑक्यूपेशन आहिनि इज़राइल जी ऑक्यूपेशन में peace will remain a mirage. I think it is not going to
be there for long. He जेको ceasefire थियो आहे, very happy that it has happened, but how long will it last? ये असांखे ॾिसणो पवंदो है. ठीक है, वेरी मेहरबानी, थैंक यू सो मच रफ़ी ज़मान सिद्दीकी साहब प्रोग्राम में वक्त ॾियण जे लाइ. ज़ाहिरी तौर ते हिन वक़्तु इसराइल जूं जेके हमला आहिनि फ़लस्तीन ते सीज़ फायर खां पोइ उहे त रुकिजी चुका आहिनि, पर अॼु मस्जिद अक्सा में हिकु भेरो ॿीहर असांखे छिक ताइण वारी सूरत हाल नज़र आई. शाह महमूद कुरैशी पारां बि इहो ॿुधायो वियो त टू स्टेट ई हिकु वाज़िह हल आहे ऐं उन बाबति मुख़्तलिफ़ मुस्लमान मुल्कनि पारां ॿुधायो वियो आहे. अमरीका अंदरि बि आवाज़ उथनि पिया, अमरीका अंदरि बि इन बाबति वाज़िह तौर ते आवाज़ उथिया आहिनि. केतिरनि ई सेनेटरनि पारां बि मज़म्मत कई वई आहे फ़लस्तीन ते हमलनि जी, इसराइल ते, ऐं इहो सिलसिलो जेको जारी आहे गुज़िरियल केतिरे अरसे खां, इन ते सभिनी मुस्लमान मुल्कनि खे हिकु आवाज़ थी गॾिजी कमु करण जी ज़रूरत आहे. इन करे पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं मुल्की सियासी सूरत हाल जे वास्ते. वक़्तु ब्रेक जो असां प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार. गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां हुकूमत जे लाइ मुश्किलातूं पैदा थियनि पियूं, जेका वाज़ तौर ते जहांगीर तरीन जे ग्रुप खां जे साम्हूं अचण खां पोइ उनजी निशानदेही थी ऐं नेठि हुकूमत मजबूर थी ऐं अॼु मुलाक़ातुनि जा सिलसिला बि थिया आहिनि. उस्मान बुज़दार सां जहांगीर तरीन ग्रुप जी अॼु मुलाक़ात थी आहे. जेके बि ख़दशा हुआ या जेके इख़्तिलाफ़ हुआ उन्हनि खे ख़तमु कयो वियो आहे. जेतोणीकि शुरूआती तौर ते जहांगीर तरीन ग्रुप तरफ़ां इहे ख़बरूं बि आयूं हुयूं या तस्दीक बि कई वई हुई ग्रुप जे मुख़्तलिफ़ अॻुवाणनि पारां त बजट में हू हुकूमत जी सपोर्ट न कंदा. वज़ीर आज़म इमरान ख़ान सां गॾिजण जूं ॻाल्हियूं बि थियूं. उनखां अॻु जेका सूरत हाल असांजे साम्हूं हुई उन में इहो नज़र आयो त असेंबली टोड़नि जी इस्लामाबाद में ख़बरूं गर्दिश कंदियूं रहियूं. असेंबली टोड़नि जी ॻाल्हि जॾहिं साम्हूं आई त उन वक़्तु वाज़ तौर ते इहो ॿुधायो वियो मुख़्तलिफ़ अॻुवाणनि पारां त वज़ीर आज़म जॾहिं इहो सम्झंदो त हू हाणे हुकूमत नथो हलाए सघे त हू असेंबलियूं बि टोड़े सघे थो ऐं उहा सूरत हाल असांखे जेका ख़तमु थींदे नज़र अचे पई. ॿिए पासे PDM जो इजलास थियणो आहे. PDM पारां जेके फ़ैसिला कया विया हुआ, पीपुल्स पार्टी जे वापसी जूं ख़बरूं बि अचनि पियूं. पंजाब में सूरत हाल इंतिहाई तब्दील थींदे नज़र अचे पई. चौधरी निसार खे हलफ़ खणणो आहे. शहबाज़ शरीफ़ पिणु मैदान ते लथल आहे. सभिनी मामलनि ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं. मूंखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार शाहीन कुरैशी साहब मूंसां गॾु मौजूदु आहिनि. ॿिए पासे मूंसां गॾु फ़ोन लाइन ते मौजूदु आहिनि सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार सलमान आबिद साहब. आप दोनों का बहुत शुक्रिया प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए. शाहीन साहब, मैं आपसे शुरुआत करूंगा. ये जो मामला कुछ दिनों से चल रहा था जहांगीर तरीन ग्रुप और इस हुकूमत का, किसने किसको एनआरओ दिया है? असल में जी ये जहांगीर तरीन से ज्यादा अहमियत जो है इमरान खान के बारे में बात करने की है. जहांगीर तरीन के बारे में तो कोर्ट कह चुकी है कि वो जो है बाकायदा तौर पर 2 नंबर कामों में रहे हैं और वो नाअहल करार दिए गए हैं 62-63 में. तो लेकिन अलमिया ये है कि इतने ज़्यादा बड़े बुलंद बांग दावों का जो है PTI के सरबराह, चेयरमैन और वज़ीर आज़म इमरान खान साहब एक ऐसे आदमी को इतना ज़्यादा डिफेंड करते हुए लेते गए जिसे पाकिस्तान की सुप्रीम कोर्ट ने जो है वो बददियानत करार दिया है और उनको सियासत में नाअहल करार दिया है 62-63 में. और फिर उसके बाद उनके कि जी ये सब करप्शन है, रोज़ाना वो टीवी पर बैठकर लेक्चर देना शुरू कर देते हैं. कभी जो है रियासत मदीना कहते हैं. उन्होंने पहले भी जो है NRO दिए हैं. सारी जो है उनकी सियासत जो है 3.25 साल की वो कंप्रोमाइज़ पर मबनी है. उनके कोई उन्होंने अपने वादे का पास नहीं रखा. जो जहांगीर तरीन का कहते हैं उसी मुंह से वो ये कहते हैं कि यहाँ पर जो है 100 अरब रुपए की जो है चीनी के अंदर दिहाड़ियाँ लग गई हैं. उसी के अंदर जो है जहांगीर तरीन हैं. वही जहांगीर तरीन जब हुकूमत जाती नजर आती है तो वो मुलाकात करते नहीं, अगर तो दूसरे अपने अरकान पार्लियामेंट और असम्बलियों से मिल लेते हैं. उस पे सेनेटर अली जफर के साथ जो है वो कमेटी बना देते हैं जो कि बिल्कुल गैर कानूनी है. कि एक अगर कानून के मुताबिक कोई इंक्वायरी हो रही है, कोई क्राइम हुआ है, प्राइम मिनिस्टर हुकूमत समझती है कि क्राइम हुआ है, तो उसके पैरेलल वो किस तरह जो है सेनेटर अली जफर के जरिए जो है एक इंक्वायरी कर सकती हैं. उसके बाद वहाँ पे लोगों को बदलना शुरू कर दिया जाता है.
جب اسے پنجاب کا پھر وہ کارڈ دکھاتے ہیں کہ پنجاب میں بزدار کی حکومت چلی جائے گی تو وہاں پہ وہ ساری سیٹنگ اور اس طرح ہو رہا ہے. تو یہ ایک انہوں نے ثابت کیا ہے کہ یہ بالکل ایتھیکلی دیوالیہ پن کے جو ہے حکومت ہے. پی ٹی آئی کی کوئی اصولی سیاست نہیں ہے اور یہ بالکل اس لیے کہنا چاہیے کہ یہ تو کوئی طریقہ نہیں ہے کہ آپ کے پاس اختیار ہے, آپ کے پاس طاقت ہے اور یا آپ کیسز سے دبا لیں گے, جب وہ کیسز سے نہیں دبے خود دب جائیں گے. تو اس پر میرا خیال ہے کہ سیاستدانوں کو بھی, پاکستان کے میڈیا کو بھی, پاکستان کے نقاد جو ہیں ان کو بھی ایک اصولی بات کرنی چاہیے کہ اتنے بلند بانگ دعووں کے جو ہیں تحریک انصاف, وہاں کوئی انصاف نہیں ہے, وہاں کوئی اصول کی پاسداری نہیں ہے. اور اگر اس کو غلط مسلط جو ہے انوالو کیا جا رہا تھا جہانگیر ترین کو, اس پہ قوم سے معافی مانگے. اور اگر ان کے خلاف یہ کیسز صحیح ہوئے ہیں تو آؤٹ آف کورٹ جو ہیں یہ ڈیلنگ کیوں ہو رہی ہے حکومتوں کی بنیاد پر. تو اس کا مطلب ہے کہ جب آپ یہ ڈیلنگ کریں گے, یہ ویل ڈیل کریں گے, تو اس کا مطلب ہے کہ پاکستان جو ہے, پاکستان کا اقتدار اعلیٰ اور عوام کے جو ٹیکسوں سے چلنے والے نظام اور حکومتیں ہیں وہ محفوظ ہاتھوں میں نہیں ہیں, وہاں پہ تو ڈیلنگ ہو رہی ہے. اور یہی آج نتائج سامنے آئے ہیں کہ جس طرح ملک میں مہنگائی ہو رہی ہے, جس طرح ظاہری طور پر وہ ہمیں صورتحال گزشتہ کتنے عرصے سے خاص کر کے پی ٹی آئی کے اندر نظر آ رہی ہے. سلمان صاحب آپ بتائیے گا, کیا آپ اس بات سے ایگری کریں گے اگر مافیا تھا, شوگر مافیا, جس کا خان صاحب بار بار ذکر کرتے ہیں, کل بھی انہوں نے مافیا پر اچھا خاصا لیکچر دیا ہے, پھر ہم دیکھتے ہیں جب ناراضگیاں ہوتی ہیں یا حکومت خطرے میں پڑنے کی گھنٹیاں بجتی ہیں تو اس وقت وہ خود بھی گروپ سے ملتے ہیں, علی ظفر کو مقرر بھی کیا جاتا ہے, پھر بوزدار بھی ملتا ہے جب بجٹ پاس نہ کروانے کی دھمکی دی جاتی ہے اور معاملات سیٹ ہو جاتے ہیں. یہ ہے اس حکومت جو کمیشن بناتی ہے یا پھر جو احتساب کا عمل ہے وہ یہی ہے حکومت کا؟ دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ اگر جہانگیر ترین کو ریلیف دینا تھا تو پھر جہانگیر ترین گروپ سامنے کیوں آتا. دیکھیے بات بڑی بنیادی سی ہے کہ جہانگیر ترین پچھلے 3 ماہ سے حکومت کو بلیک میل ہی کر رہے تھے نا, اپنا یہ دھڑا دکھا کے, اور جب ان کی بات نہیں مانی گئی اور ان کو ریلیف نہیں ملا تبھی یہ جہانگیر ترین گروپ جو ہے جس نے بغاوت کا اعلان کیا تھا وہ سامنے آیا تھا. تو یہ کہنا کہ عمران خان نے یہ کمپرومائز کر لیا ہے, اگر کمپرومائز کر لیا ہوتا تو پھر جہانگیر ترین کے خلاف تو مقدمہ ختم ہو جانا چاہیے آج, لیکن وہ تو مقدمہ ختم نہیں ہوا ہے. اب جو ارکان اسمبلی ہیں یہ تو آئے تھے بنیادی طور پہ ترقیاتی فنڈ کے مسائل کے حوالے سے, اور جہانگیر ترین کو انہوں نے استعمال کیا, ان کے کندھے استعمال کیے اور اپنے چیف منسٹر کے ساتھ پچھلے 72 گھنٹے میں اپنے معاملات درست کر لیے. تو یہ تو بنیادی طور پہ یہ کہنا سر اس سے پہلے جو خان صاحب سے ملاقات ہوئی تھی وہ اسپیشلی جہانگیر ترین کے جو ارکان اسمبلی کو ریلیف ضرور ملا, جو اس کو ڈیولپمنٹ فنڈ, ترقیاتی فنڈ جو بھی ملنے تھے. سلمان صاحب جو پچھلی ملاقات ہوئی تھی خان صاحب سے جہانگیر ترین گروپ کی جس میں سینیٹر علی ظفر کو مقرر کیا گیا تھا, اس میں کیا تھا؟ دیکھیے سینیٹر علی ظفر کوئی انویسٹیگیشن ایجنسی ہے جنہوں نے انویسٹیگیٹ کرنا تھا, انہوں نے صرف اوور سائٹ کرنا تھا, انویسٹیگیشن تو ان کے ذمہ نہیں تھی علی ظفر کے اوپر. یہ کس نے کہہ دیا کہ علی ظفر صاحب جو ہے وہ انویسٹیگیشن اتھارٹی بن گئے تھے اور وہ انویسٹیگیٹ کر رہے تھے؟ وہ تو بنیادی طور پہ اوور سائٹ کے لیے بنے تھے کہ وہ چیز کو اوور سائٹ کریں گے. یہ غلط مفروضہ ہے کہ وہ انویسٹیگیشن ایجنسی بنے تھے اور انہوں نے اس کو بائی پاس کیا. ایک بات. دوسری بات یہ ہے کہ دیکھیں بڑی سمپل سی بات ہے, جہانگیر ترین مشکل میں ہے, وہ اپنے آپ کو ریلیف لینا چاہتے ہیں, ابھی تک ان کو ریلیف ملا نہیں ہے. ابھی تک آج جس وقت میں آپ سے بات کر رہا ہوں, اور ان کا گروپ نے جا کے وزیر اعلیٰ پنجاب سے جہانگیر ترین کی تو کوئی بات نہیں کی, اپنے علاقوں کے مسئلے لے کے بیٹھ گئے اور وہاں سے اپنے معاملات درست کیے ہیں. اب جہاں تک اکاؤنٹیبلٹی کا پروسیس ہے, یقیناً میں اتفاق کرتا ہوں عمران خان کی حکومت کیا پاکستان میں ہر سیاسی حکومت نے سمجھوتے کیے ہیں, ہر فوجی حکومت نے سمجھوتے کیے ہیں, عمران خان کی حکومت بھی کوئی نہ کوئی سمجھوتے کسی نہ کسی شکل میں کر رہی ہوگی, لیکن فی الحال جہانگیر ترین کے معاملے میں سمجھوتا نہیں ہوا ہے, یہ میں کہنا چاہتا ہوں. اور اگر سمجھوتا ہوا ہوتا تو پھر یہ جہانگیر ترین گروپ جو ہے علیحدہ پارلیمانی گروپ نہ بناتا اور نہ علیحدہ پارلیمانی لیڈروں کا انتخاب کرتا اور نہ وہ اس طرح سے اپنے معاملات کو لے کے آتا, پھر تو معاملات درست ہو جانے چاہیے تھے. تو ابھی تک تو ان کے معاملات درست نہیں ہوئے ہیں میری انفارمیشن کے مطابق. تو پر انہوں نے یہ بات مان لی کہ بجٹ میں حکومت کو سپورٹ کر رہے تھے, کریں گے, جو کل پرسوں تک جو بات کر رہے تھے کہ ہم نہیں کریں گے. وہ تو بھائی بات یہ ہے کہ اگر انہوں نے حکومت گرانی ہے
تو وہ تو بڑا رائٹ ٹائم ہے ان کے پاس, وہ پیپلز پارٹی PMLN کے ساتھ مل کے حکومت کے خلاف تحریک عدم اعتماد پیش کرتے. آج ہی مرکز میں عمران خان کی حکومت بھی ختم ہو جائے گی اور پنجاب میں سلمان صاحب, پر کیا آپ سمجھتے ہیں کہ یہ جو جہانگیر ترین گروپ تھا یہ کسی سمجھوتے کے تحت ہی یہ بات کر رہا ہے, یا پھر بس ایسے ہی ملاقات ہو گئی اور ملاقات کے خواہش مند تھے بوزدار صاحب کے ساتھ, پھر انہوں نے بیان تبدیل کر لیا اپنا؟ سر انہوں نے اپنے معاملات طے کیے ہیں بھائی جان, آپ کو شاید پتہ نہیں چلا کہ آج جو معاملات طے ہوئے ہیں اپنے ڈیولپمنٹ فنڈ انہوں نے اپروو کروائے ہیں. آپ کو کس نے کہہ دیا کہ یہ ملاقات؟ پھر اس میں جہانگیر ترین کی کوئی بات نہیں ہوئی, آپ یہ کہہ رہے ہیں؟ سر جہانگیر ترین کی کوئی بات عثمان بزدار سے کرنی ہے انہوں نے, جہانگیر ترین کی بات. ظاہر ہے سر, شہزاد اکبر پر الزام لگ رہا ہے پنجاب میں ان کے اوپر کیسز بن رہے ہیں اس وقت, پنجاب حکومت کی بات رہی ہے. بات سنیں, جو ان کے اوپر جو بنیادی مسئلہ ہے نا, وہ جہانگیر ترین کے بارے میں فیصلہ جو ہے وہ حکومت نے کرنا ہے. وفاقی حکومت بیٹھی ہوئی ہے, عمران خان صاحب بیٹھے ہوئے ہیں. عثمان بزدار کے پاس کیا حیثیت ہے کہ وہ عمران خان کو بائی پاس کر کے کوئی فیصلہ کریں گے جہانگیر ترین کے خلاف؟ میرا نہیں خیال کہ یہ معاملہ, اور آج کی جو ربات آئی ہے جو ہم اس کا مطلب کہ عثمان بزدار بحیثیت پنجاب کے CM کچھ نہیں کر سکتے جب تک خان صاحب نہیں چاہیں تو؟ لازمی بات ہے. دیکھیے پاکستان میں آپ مجھے بتائیے, نواز شریف کے بغیر شہباز شریف ابھی تک کچھ کر سکے ہیں کیا؟ پیپلز پارٹی میں بلاول یا زرداری کے علاوہ کوئی بندہ کچھ کر سکتا ہے؟ پاکستان کی جو سیاست ہے وہ ایک فرد کے اوپر کھڑی ہوتی ہے نا, وہی طاقتور ہوتا ہے, اسی کے اوپر ظاہری طور پر. شاہین صاحب آپ بتائیے گا, جو سلمان عابد صاحب اس وقت بات کر رہے ہیں, اگر واقعی معاملات ان کے طے ہو جاتے تو پارلیمانی گروپ نہ بنتا. ایک خبر یہ بھی سامنے آئی کہ علی ظفر نے رپورٹ دینی ہے حکومت کو, اس لیے پریشرائز کیا گیا. پھر بزدار صاحب سے آج ملاقات بھی ہو گئی اور آج یہ خبریں آ رہی ہیں کہ معاملات اب طے ہو چکے ہیں جہانگیر ترین اور حکومت کے بیچ میں. اس وقت تک کیا آپ سمجھتے ہیں, آپ اس بات سے ایگری کریں گے کہ جہانگیر ترین کو حکومت نے ریلیف نہیں دیا اب تک؟ دیکھیں جی, میں سب سے پہلے تو بات یہ کروں گا کہ جو صحافی ہے نا وہ واقعات کو کسی صورتحال میں کنیکٹڈ ہی دیکھتا ہے. آج جہانگیر ترین کی بات نہیں ہے, PTI کی تشکیل, PTI کا بڑھوتری اور PTI پہ انویسٹر جو ہے وہ آدمی ہے جس کے خلاف PTI حکومت کے دور میں پیسے کمانے اور عوام کو لوٹنے کا الزام ہے چینی کی مد میں. ٹھیک ہے جی, بڑی سمپل سی بات ہے. اس پہ اگر کوئی صحافی یہ کہتا ہے کہ اس نے انویسٹمنٹ نہیں دیکھی جہانگیر ترین کی PTI پہ, تو مجھے حیرت ہے. اگر کوئی صحافی یہ نہیں سمجھتا کہ اس کے طیارے چلے, اور اس کو عمران خان کو یہ بھی نہیں پتا ہوتا تھا کہ کون سا ضلع کون سے ڈویژن میں ہے اور کون سا جو ہے قصبہ کون سی تحصیل میں ہے, انہیں پتہ چلتا تھا. وہاں کنٹینروں کا سٹیج بنا ہوتا تھا, وہ تقریر کر کے چلے جاتے تھے, اور وہ جس جہاز میں آتے تھے وہ جہانگیر ترین کا جہاز ہوتا تھا. ان الیکشن کے بعد, الیکشن کی بھی حالانکہ وہ ڈسکوالیفائڈ تھے جہانگیر ترین, اس کی انویسٹمنٹ بھی جہانگیر ترین نے کی ہوئی ہے. لوگوں کے پاس ان چیزوں کے اسی طرح ریکارڈ ہیں جس طرح فورن فنڈنگ کیس کا کیس چل رہا ہے. ٹھیک ہے, جس کا فیصلہ نہ آنا مطلب یہ نہیں ہے کہ یہ کیس کے طور پہ نہیں ہے. تو اسی طرح سے جب وہ الیکشن ہوا, ان کو اسٹیٹ میجورٹی نہیں ملی, تو انہی کا طیارہ چلا اور آزاد لوگوں کو اور دیگر الیکٹیبل کو لے جا کر وہ چنیاں PTI کی ڈلوائی گئی ہیں. یہ صحافی اگر یہ نہیں دیکھ رہے کہ جہانگیر ترین کا کیا رول ہے اس حکومت کے قیام میں, تو یہ بڑی افسوس کی بات ہے. یہ پیسے کیوں انویسٹ ہوتے ہیں سیاستدانوں پہ, چاہے وہ کوئی بھی سیاسی پارٹی ہو؟ کیا یہ شوگر کا معاملہ دیگر پارٹیوں میں نہیں ہے؟ کیا یہ پیپلز پارٹی میں نہیں ہے؟ کیا یہ نون لیگ میں نہیں ہے؟ کیا یہ PTI میں نہیں ہے؟ سوال تو یہ ہوگا کہ جب یہ دعوے دار یہ ہیں کہ انہوں نے شوگر مافیا کو, شوگر کے سٹے کو, شوگر کی ایون ذمہ داری ان پہ ہے کہ اس کے ساتھ اتنی ملی بھگت ہے کہ پہلے ایکسپورٹ کی گئی اور اس پہ پیسہ کمایا گیا, پھر دوبارہ امپورٹ کی گئی, اس پہ پیسہ کمایا گیا, پھر بلیک کر کے پیسہ کمایا گیا. تو اس کے اندر مین جو رول ہے 28% جو ہے جہانگیر ترین کا ہے, پھر خسرو بختیار ہیں, باقی بھی ایک کوٹا میاں فیملی میں بھی جاتا ہے, اور زرداری کی بھی کوئی وہ ہے شوگر مل, اور سندھ کے اندر بھی ان کے ساتھیوں کی جو بریکٹ ہم کرتے ہیں مجید وغیرہ کی وہ بھی ہے. تو بطور صحافی میں یہ دیکھنا چاہیے کہ یہ انویسٹر گروپ ہوتے ہیں
اور یہ پیسے کماتے ہیں, دہاڑیاں لگاتے ہیں اربوں کی تعداد میں, اس میں 20-50 جو ہے کروڑ, 1 ارب 2 ارب روپے انویسٹ کیا جاتا ہے, اور یہی ہوا ہے. اور پی ٹی آئی جو 1 سیٹ کی پارٹی تھی, اس کی جگہ جگہ جو جلسے ہوئے ہیں, یہ کہیں نہ کہیں سے انویسٹمنٹ ہوئی ہے. اور جہانگیر ترین سب سے ویزیبل ترین جو ہیں فرد ہیں بما جہاز کے. اب انہوں نے اگر کریڈٹ لیا ہے پی ٹی آئی کی حکومت نے کہ ہم نے شوگر مافیا کو ہاتھ ڈالا ہے, بڑی اچھی بات ہے, اس پہ لوگوں نے بڑی تعریفیں بھی کی. اب جب معاملہ چل پڑا ہے تو بھیا اب تو معاملہ چل پڑا ہے, یہ کہاں, یہ تو ایک ثبوت ہے کہ جب یہ پریشر گروپ بن رہے ہیں, کیونکہ جو جہیز میں نواز شریف اس کو عمران خان کو دیے تھے انہوں نے ایم این اے اور ایم پی اے, وہ جب ان کی بات نہیں بنے گی تو وہ اپنے مسل دکھائیں گے, اپنی طاقت دکھائیں گے. انہوں نے دکھایا کہ اگر ہمارے پاس 40 ہیں, اس کے اندر ہمارے پاس 12 جو ہیں ایم این اے ہیں, ادھر آج کی مرکز میں حکومت نہیں رہتی, ادھر 24 آدمی ہیں تو آج کی ادھر پروونشل نہیں رہتی. پنجاب کے بغیر مرکز کیا ہے, کیپٹل میں بیٹھنا عمران خان نے. بڑی سیدھی سی باتیں ہیں, یہ پاور شو کی ہے انہوں نے. انویسٹر گروپ ہے وہ, اور وہ انویسٹر اتنا سٹرونگ ہے کہ وہ آج حکومت کے ہوتے ہوئے بھی 40 آدمی ساتھ میں جیب لے سکتا ہے. ظاہر ہے وہ ہم نے اس وقت بھی دیکھا تھا جب وہ نائل تھے, اس کے باوجود بھی کابینہ میں وہ آتے تھے, اس وقت بھی اعتراضات ہمارے سامنے آتے کلاس میں بیٹھتے رہے. بالکل بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں, اور ٹاسک کمیٹیوں کے ممبر رہے ہیں, نوٹیفائڈ. بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں. سلمان صاحب یہ بتائیے گا, جو ظاہر جہانگیر ترین گروپ کی باتیں اس وقت سامنے آ رہی ہیں, پھر چودھری نثار صاحب بھی حلف اٹھا رہے ہیں پیر کے دن, اور شہباز شریف صاحب بھی ایکٹیو ہو گئے ہیں, کیا پنجاب میں کوئی ایسی صورتحال بن رہی ہے؟ خان صاحب نے بھی کچھ عرصہ پہلے تک یہ خبریں بھی آ رہی تھی مختلف وزراء کی طرف سے بھی, اگر عمران خان کو یہ محسوس ہوا کہ وہ نہیں چلا سکتے تو اسمبلیاں بھی توڑ سکتے ہیں. تو اسٹیبلشمنٹ اور حکومت کے بیچ میں کچھ معاملات خراب ہوئے ہیں یا آپ کو نظر آ رہا ہے شہباز شریف کے معاملے کے اوپر خاص طور پر؟ دیکھیے بات یہ ہے, پچھلے 3 سال سے پی ڈی ایم جو ہے اسی نیگیٹو کو لے کے چلی ہے کہ اسٹریٹجی میں عمران خان کے تعلقات خراب ہو گئے ہیں, اور آج گئی حکومت, آج گئی, ابھی جانے والی ہے, کل چلی جائے گی. عثمان بزدار کی حکومت کو تو بڑے بڑے سکہ بند اینکر جو ہیں اس دفعہ تو حکومت سے نکال چکے ہیں, ان کی حکومت ختم کر چکے ہیں. دیکھیے میں آپ کے پروگراموں میں بار بار کہتا رہا ہوں کہ عثمان بزدار فی الحال کہیں نہیں جا رہے, وہ ان کی حکومت قائم رہے گی, اس وقت تک قائم رہے گی جب تک مرکزی حکومت قائم ہے. اور مرکزی حکومت اور پنجاب میں حکومت ایک ہی دفعہ جائے گی جب بھی جائے گی, ایک بات. اور دوسری بات یہ ہے کہ چودھری نثار کا جو معاملہ ہے وہ ٹیکنیکل مسئلہ ہے. ہم ہمیشہ سے ہر چیزوں کے اندر سے کانسپائریسی تھیوری ڈھونڈتے ہیں. اگر چودھری نثار جو ہے وہ حلف نہیں اٹھائیں گے تو آنے والے آڈینس میں ان کی نشست خصوصی ہوگی. ہن وقت پنجاب جی صورتحال جی میں اساں کے کچھ ڈینہن کھان تبدیلی جو خبروں واضح طور تے اچن پئی. وزیر اعظم عمران خان جو ویجھو دوست جہانگیر ترین جو گروپ ان پارا پارلیمانی لیڈر مقرر کرن کا پوئے ان گال جو بھی اندیشو ظاہر کئے وے ہو تو ہو بجٹ میں حکومت جو مخالفت کرے سگن پیا, ان کھان پوئے حکومت تے بھی کیترائی سوال اتھن پیا, پر بعد میں جے ملاقاتوں تھیوں جے گال بول تھی ہے اج خاص طور تے عثمان بزدار سا گال بول کا پوئے ان گال تا جہانگیر ترین گروپ پوئے تے ہٹی ویو ہے. ان پارا واضح طور تے چویا ہے تو حکومت سان گڈ بینچن تے نظر ایندا. جڑے تے بے پاسے مسلم لیگ نون میں بھی جے خبروں اچن پیوں شہباز شریف جے باہر اچن کا پوئے شاید شہباز شریف آنے شن کے ڈیل کرے ایندڑ ہفتے پی ڈی ایم جو اجلاس پہ تھیڑو ہے جے میں پاکستان پیپلز پارٹی این پی کے بھی دعوت ڈنی وئی ہے. 29 مئی ان جی تاریخ مقرر کئی وئی ہے جیکو مولانا فضل الرحمان جی سربراہی میں تھیندو. ڈسنو یو ہے تے پیرا ناکام تھیل اپوزیشن ہانے حکومت خلاف چھا کرے سگے تھی, بجٹ میں کیترو ٹف ٹائم ڈئی سگے تھی, یہ بھی ڈسنو ہے تو حکومت بجٹ میں عوام لائے چھاتی کرے, عوام کے چھاتی ڈے. نہیں صحیح پروگرام جو وقت پانچ بجانے تے پوتو پانچ میزبان میراج حبیب کے دیندا اجازت اللہ نے